अस्सलाम वालेकुम दोस्तों, सिंधी ट्रिक्स यूट्यूब चैनल में भली कार जी। हिन वीडियो में असां लोगो ठाहिण सिखंदासीं। लोगो जे हवाले सां त यूट्यूब ते काफ़ी सारे वीडियोज़ आहिनि, पर हर कंहिंजी मुख़्तलिफ़ हूंदी आहे। त बिना टाइम वेस्ट किए असां पंहिंजी वीडियो शुरू था कयूं। त सभ खां पहिरीं तव्हां पिक्सलैब सॉफ्टवेयर प्ले स्टोर ते तव्हांखे आसानी सां मिली वेंदो, डाउनलोड करे ओपन कंदो। ओपन करण खां बाद में असां वेंदासीं शेप्स कंदासीं। को भी जहिड़ी तरह जो तव्हां ठाहियो जेको तव्हांखे पसंदि आहे। बहरहाल असां ही गोल ठाहींदासीं, ठाहे करे अॻिते कंदासीं कि हिते कलर में वेंदासीं। कलर इनेबल करे गाॾी में वेंदासीं। हिते तव्हां पंहिंजी मर्ज़ी जो कलर सिलेक्ट करे था सघो। असां साइड हिते क्लिक करे असां ॿी साइड खणूं था गुलाबी। हिते कलर यूज़ कंदा था। कलर सिलेक्ट करें। कलर से से बीठो तो यो कलर असां ॾिनो हिते टिक कंदासीं। टिक करे स्ट्रोक ॾींदासीं वाइट में स्ट्रोक ॾेई करे असां वरी ॿियो शेप रखंदासीं। सॉरी, त हाणे असां चैनल जो नालो जेको बि तव्हांजो चैनल जो नालो आहे उन चैनल जो नालो लिखंदो। असांजे चैनल जो नालो आहे सिंधी ट्रिक्स। असां के डबल में दोस्तों हिते कंदासीं। खोड़ आहे, काफ़ी है। ओके कंदासीं। ओके करण खां पोइ बिल्कुलु विच ते आणींदासीं बैकग्राउंड जहिड़ो तव्हांखे वणे असां इहो ॾियूंसि था। त हिन में जिन ॿाहिरि न वञे त इन करे वीडियोस थोरो कंदासीं। ओके कंदासीं। ओके करे लिखंदासीं सिंधी, सिर्फ़ सिंधी। फ़ॉन्ट में माय फ़ोन में दोस्तों मूं फ़ॉन्ट गूगल खां ॿिया फ़ॉन्ट डाउनलोड कया हुआ। तव्हां बि डाउनलोड करे था सघो। त फ़ॉन्ट कस्टम फ़ॉन्ट मुंहिंजा पंहिंजा सिंधी में बि आहिनि, अंग्रेज़ी में बि आहिनि। त अगरि तव्हांखे फ़ॉन्टनि ते का वीडियो खपे त उन ते मां तव्हांखे वीडियो ॾेई छॾींदुसि। त कमेंट करे चइजो त इंशाअल्लाह ताला उन ते वीडियो ठाहे अपलोड करे छॾींदासीं। सिंधी जीअं स्टॉक ॾींदासीं। पहिरीं 3D लुक ॾेई करे पोइ स्टॉक ॾींदासीं। स्टॉक दोस्तों असां इनखे ब्लैक कलर में ॾींदासीं जीअं सही तरह सां नज़र अचे। सिंधी हाणे हेठि वारे खाने ते ट्रिक्स सिंधी ट्रिक्स। फ़ोन चेंज कंदासीं, साॻी ॾींदासीं। असांखे तव्हां जहिड़ा बि फ़ोन पंहिंजी मर्ज़ी सां ॾेई था सघो। असांखे ॾिए वञनि पिया
असां ये ॾींहुं जो ओके जी ब्लैक तो जो असां कलर चेंज कंदासीं इनके ॾींदासीं नीरो कलर मथे खे ॾींदासीं गुलाबी कलर गुलाबी नथो ठहेसि हेॾो ई ॾियूंसि था साओ हा साओ ठहेसि थो त तव्हां पंहिंजो मर्ज़ी जो कलर ॾेई था सघो दोस्तों ये जस्ट डेमो आहे तव्हांखे सेखारण जे लाइ त तव्हां ॾिसी सघो था असांजो लोगो तयारु थी चुको आहे ऐं तव्हां पंहिंजो ॿियो कुझु पिक्स वग़ैरह या कुझु बि ॾेई था सघो असांजी पिक्स बि पई आहे कार्टून विक्टर ठहियलु आहे असां उहा खणी ॾियूंसि था त तव्हां ॾिसी था सघो दोस्तों बेहतरीन तरीक़े सां असांजो लोगो तयारु थी चुको आहे अगरि तव्हांखे विक्टर आर्ट तव्हांखे ठाहिणु न ईंदो आहे त असां सां राब्तो करे था सघो हेठि कमेंट करे तव्हां चई था सघो इंशाअल्लाह ताला असां तव्हांजी विक्टर आर्ट ठाहींदा अगर तव्हांखे बि विक्टर आर्ट ठाहिणु ईंदो आहे दोस्तों त हेठि कमेंट करे असांखे चई था सघो असां इंशाअल्लाह ताला तव्हांजी विक्टर आर्ट ठाहे करे तव्हांखे सेंड कंदासीं जे तव्हां बि विक्टर आर्ट पाण ई ठाहिणु सिखो था त उहो बि कमेंट में ॿुधाईंदा त असां तव्हांखे बि हिन चैनल ते विक्टर आर्ट जे बारे सां वीडियो ठाहे मोकिलींदासीं त लोगो पसंदि आयो हुजे वीडियो पसंदि आई हुजे त लाइक कंदा कमेंट कंदा ऐं वीडियो में जेको बि तव्हांखे सम्झ में न आयो त हेठि कमेंट सेक्शन में कमेंट करे पुछी था सघो ऐं असां मिलूं था इंशाअल्लाह ताला हिकु ॿी ज़बरदस्त वीडियो में तेसिताईं असांखे ॾींदा इजाज़त सिंध सलामत साथ सलामत अल्लाह हाफ़िज़ ऐं लोगो त ठही वियो दोस्तों आख़िर में तव्हांखे बैकग्राउंड ट्रांसपेरेंट करिणो आहे माना पोयों कुझु बि न हुजेसि जीअं PNG ठहंदो आहे त पोइ सेव कंदासीं सेव करण खां पोइ अल्ट्रा में सेव कंदासीं वीडियो फॉर्मेट PNG क्वालिटी अल्ट्रा एक्सपोर्ट करे रेंडर में सेविंग इमेज त हे असांजी अॼु जी वीडियो दोस्तों त मिलूं था ॿी वीडियो में अल्लाह ने के बान सन सलामत साथ सलामत